इमाम अली जंजे जो एक खूबसूरत नज़म आवां सभिनी सिंधवासियुनि जे नाव कयूं था। पघर जी मज़ूरी कॾहिं कोन छॾबी, ख़ुशीअ सां न ॾींदे विड़ी नेठि वठबी। ॾियारे ॾुल्हनि खे खणूं सिर मथे था, उघाड़नि पेरनि हलूं धड़ तते था। असां कुवत पंहिंजो करियूं ई कुड़मी, सदाईं सुरनि में सर्दी ऐं गर्मी। खॾनि में ख़फ़ातियूं कोडर कमायूं, रोडनि ते रोड़ा ईअं ॾामर विछायूं। अंदरि मंझि उॾको अटे ऐं लटे जो, भिनी राति भरी वियल उभरी अझे जो। जॾी फुॾी झूपड़ी अलाए कीअं आॾबी, पघर जी मज़ूरी कॾहिं कोन छॾबी, ख़ुशीअ सां न ॾींदे विड़ी नेठि वठबी। असीं रत रोडनि ते न ॾींदे मुड़ूं था, बुखे पेट पोरियत वतन लाइ विड़ूं था। अड़े चङा मुड़ुस चमचा लोटा ॿुॾी मरो, कामोरा काज़ी कुता ॿुॾी मर। दहशत गर्द धाड़ेल फ़ौरन जा संगती, भाॻनि जा दुश्मन चोरनि जा संगती। शराबनि जा शीशा खणी पोइ पियो हा, सिंधूअ खे सॾे कर शर्मिंदा थियो हा। पर लूसण जे नक ते रंबी कहिड़ी रखबी, पघर जी मज़ूरी कॾहिं कोन छॾबी, ख़ुशीअ सां न ॾींदे विड़ी नेठि वठबी। असांखे बि बारूं भरियूं थी लॻियूं, छातीअ में छिरियल छिरियूं थी लॻियूं। ख़ुशियूं कई ख़िज़ा में उॾामी वयूं, ईअं हथनि मां हयातियूं विकामी वयूं। न पुॼी कंहिं पिरीअ जे ठिकाणे सघियासीं, न उन खे असां वटि आणे सघियासीं। न ज़िंदगी आज़ादु गुज़री समूरी, कॾहिं ही तारीख़ ॾिसजो ज़रूरी। असांजी आहे ऐं असां ते ई लिखबी, पघर जी मज़ूरी कॾहिं कोन छॾबी, ख़ुशीअ सां न ॾींदे विड़ी नेठि वठबी।